हमने के यहाँ शिक्षा भइल बा सर्वनाश हो गइल बा। परिवार के विध्वंस। पहले पढ़ल लिखल चाचा लो ना रहे आ 3-3 पीढ़ी एक में चले 6-6 भाई बाड़े 2-4 बेटा सब भाई के बालू आ तब बाबा जियो तरह तरह परिवार एक जगह रहे एक जगह खाना बने एक संगे कपड़ा किनाओ है बड़ा धनी का बने जा हमने के अच्छा अपना किना तो 200 रुपया मीट चले मेहरारू जाके 500 का बरा किन ले आ रोज झगड़ा घरे होता काहे होता पहले घर में है जावा आ काका लो डेरा कहां बनाई आधा किलोमीटर दूर तब घर के आवाज सुनाओ ना कि मेहरारू का झगड़ा करे बड़ी सो अब मेहरारू मरद से कहस ना ए बेरा एक तबड़ मार दे बड़े देबो वीडियो कॉल को दिखाते देख ले एक जगह औरी फाट गइल ए बेरा काहे इतना विध्वंस होता है परिवार के बिखरे कारण घर बा वही में भवे बिया बगल में तहार बेडरूम बा दिनों भर घर में रहत और छोटी बात रातियों भर सांझे ढुको तर सवेरे निकलत रह तहार गेस्ट रूम बैठा का कहां बा बस एगो देवाल के अंतर बा बोहरी सोफा सेट लागल बा ओ में झगड़ा तो झगड़ा हो अच्छा केहू के पेटो झरी तो लेटरिन में के आवाज बोहरी घर दुआर एक जगह रही जब हर बात मेहरारू के कान में मर्द के सुनाए लागल तो परिवार एक जगह रही पहले समय रही जाए घर खाना बने मालिक आ सब परिवार खाओ आ लेटिंग होगा खातिर 2 किलोमीटर दूर जाई चौरा में ए बार समय न घरे खाना बनते बा बहरी से चाउमीन को खा के आइल बड़ो खाना बहरी से खा के आओ झाड़ा फिर घर में बैठ केवाड़ी जे खुला छोड़ दे तो रसोई घर ले खींचता अपन मनियो से कुछ आउन से जाता हो ई है कुल शिक्षा हमनी के पढ़त जाता पढ़ाई लिखाई पढ़त बाकी सर्वनाश परिवार के भइल जाता आज भाई से भाई के देखा देखी नहीं के हम हो 3 भाई हई इतना ना हमनी में यूनियन हो कि 4 गो चूल्हा बैठाइल बा 3 जना में बूढ़ा भाई के भी परिवार के यूनियन खोल जाई कोनो जना से कोनो जना के बातचीत ना रहेला पैसा सब एक जगह धराला जाए पैसा ले पहले पैसा ले नरेंद्र भैया कोना गांव से समीला से 100 रुपया पुरस्कार बार बार प्रणाम यही के सुधार करे के बा जौना घर में मर्द मेहरारू के बात सुने लगले उ घर साल भर ना चली एकर गारंटी बा मेहरारू कहतो भी भाई को रहन दे दिन को रहन साफ कर चुप चुप तने के कोइले बड़ सपना फरिया लिया सब मर्दा मर्दी ना जाए के चाहिए जहां सुने लगलो तो लोग लगे ऐसा है वो कान भरे के याद एगो बात बात में बिना मतलब के भूल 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 उड़ गिले लगी ओ मत कही ओ मरती हो ठीक नहीं और मरा धड़ बड़ाई बड़ा की फांसी लगाई कि जो हर खाइए दादा परिवार बांटिए तो ठीक रही है आई कुहवा गिरत रोज कितना गाड़ी एक्सीडेंट करत रही बताई ई कोनो मर्दाही के काम में एगो परासर बाबू रहे नाय पर जात रहे मछोदरी के देखलस मल्लाह कलकी के अब खेवल जे तने भरे अंग नीचे ऊपर होई नु बाबूआ देख गरमा गई अल्लाह अरे कहता खेवाई दे मुंह पर गइले पर आवत जात 10 बेर अप डाउन कइले कहले कि अब हमर मन बिगड़ गइल बा कहले कि हम लइका बानी कन्या धर्म नष्ट हो जाई कहले कोनो धर्म नष्ट ना होई हम आशीर्वाद देता नहीं तार कन्या धर्म बन रही चला कहले कि लाई लगता बाबूजी लौकता रहे बाबुआ ताह कुहा गिरौलो कि लगही के व्यवस्था लगही लौकबे कहली कि हमर देह में से मछली के गंध होता हमर नाम मत्स्यगंधा हो हमर नाम सत्यवती भी हो कहले मत्स्यगंधा जाए से तू जूजन गंधा बन जेबू जूजन भर ले तारा में देह में से सेंट जस निकली महक दुर्गंध हट के सुगंध हो गई बाबा कौना व्यवस्था से व्यवस्था देहल 9 महीना ना तुरंत जमा कर डबल को के लौटा देहल तुरंत एगो लइका भइले जेकर नाम श्री कृष्ण दोए पाइन पर जे 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण के रचना कइले विभाजित क के ब्रह्मा जी कहने की वेदेन व्याख्याम करोति व्यास सुचेत तुम वेद के व्याख्या करे बड़ा तहर नाम वेद व्यास रही उ है वेद व्यास जी 28वां व्यास भइले फिर 29वां द्वापर आई नहीं सिवान जिला के जना व्यास होई है विष्णु पुराण में लिखल बा दोनदरौली गांव जिला सिवान जहां के द्रोणाचार्य जे ओ लोग के जेल नहीं खे दे आश्रमवा में दोस्त बा हेजा पढ़ाओ तरह तो लड़की के महीना लगता हॉस्टल में दे तरह तो महीना लगता आश्रमवा के स्कूल में दे आइल बड़ो हतिया चुकी से पैसा जमा करके फिर महिया नहीं खा गुरुदक्षिणा लीना मन ओकरा में कौन दोस्त बा काहे एक जाने के गलती कइलो राम रहीम काहे हने प्रीते के गलती कइले और ई लो चली ना रहे जले दोनों ओर से ना होय तले 5 जना मिलके खो देबो ना दोनों
दोनों ओर से मन होला तो अब गलती होला, गलती एक आदमी के ना दियाला ये फलानवा फलानवा काट जले दोनों ओर से मन ना होई, जले दोनों ओर से आह ना निकली तले चाह के ना पूरा हो जाए।